क्यों के हिंदू हो, चाहे मुसलमान हो, सिख हो, चाहे ईसाई हो, किसी जात हो, ए झुंजार है नी, ए सिद्धि पुरुष है, जिकां रे भायां सब एक ही है। कोई जाति का कारण है नहीं, सिंवरे जिकां रो है साईं। सिंवर सिंवर नर निर्भय होया, देवा दरसे देह रे मांई। जय हो। तो भायां, ओ मंदिर तो बणा ल्यां आपां। हाँ। और आडो हाथ दे द्यां के मोना पड़ी ना। ओ मंदिर म्हारो है। हाँ। वो भगवान के, हाँ। के हूँ हीण कमी ने किसे रे मों पड़ूं हूँ, तू आडो फिरे तो कोनी रे। अरे। हूँ हगळों रे मों पड़ूं हूँ, निकळूं हूँ। हाँ। ते हूँ हाथ धरीजी कोनी, ई मंदिर तो आडो तू आडो फरे जो खूंटो हो जो। मंदिर आठ फेरा देवे, कणी अन्ने, कणी अन्ने। ओ म्हारो है। हाँ। अरे ई मंदिर में तो हूँ बड़नू कोनी भाई, तू नीच जात रो है। वो भगवान के हूँ नीच जात रे मंदिर में बड़ जाऊं, हाँ। थारे मंदिर में बड़ जाऊं और दूजे रे धस जाऊं, मने कोई रोकण वाळो कोनी रे भाई। कोनी। तो भगतां, कोई खान जी कांदो हाँ। और रोटी लगार खाधा। खाधा। जणे खान जी कह दियो, स्वाद आयो तकड़ो, जणे कह्यो, वाह मेरी खुदा, ओहो। रब ने क्या चीज बनाई, नमक और मिर्ची बराबर डाल के। अरे, अरे। तो नरदास जी रो गांव में कई एड़ा जात रा जिका होवे नी, जाति भ्रांति रो जिको भेदभाव राखे, जिको हिवरिया कोनी, जिको रा ट्यूबवेल चार चार कर लिया, पाणी बळे चीप ही को आयो नी। मन में ही रह गई पाणी वाली तो। छेकड़ तमात मात कह्यो रे बेटी रे बापो नरदास जी रो नारियल चाढ़ो। हाँ, नहीं तो पाणी आई आंख्यां में। नारियल चाढ़ियो। अर ट्यूबवेल अरे, अरे, 40-50 फुहारा फर्राट करण लाग गया। ए हे, कोई नहर वाळो नाळो खोलियो है। अरे, तो भाइयों जणे नरदास जी रो नाम लेवे है। अच्छा। सिंधगुरु गांव में लूणा रो भोमिया है। हाँ। और झुंजार है। हाँ। वही बड़े खास धर्म पर मर जाना कोई बड़ी बात नहीं। हाँ। पण दगा किसी का सगा नहीं। अरे भाइयों, धोखो किमी मत करिया ना, काई केवे नरदास जी? यही जान जे। भवतारण ने भोमिया रे, भवतारण ने भोमिया। भवतारण ने भोमिया रे, जुगतारण दादा। आयन अखाड़ा उतरी, माँ खेले गोरो काळो भैरू सा। अरे सूरवा भोमिया लेवूं मैं सूरे बीरों रो नाम, हे सूर बीरों रो नाम। अरे रिण में झगड़ो दे दियो, सिंध गुरु में झगड़ो दे दियो। अरे सूरमा दियो रे नरदास जी भोमिया, ये खेले अखाड़ा रे माय, ये खेले अखाड़ा रे माय, सिंध गुरु गाँव रे ग्वाल। अरे नरदास जी भोमिया, ओ खेले घोड़ो वीरा, ए बड़ बड़ियो असवार, बड़ बड़िया। छोड़ो आविया। ए लूंबेरा रे खड़िया आविया। नरदास जी भोमिया खेले भोमियो, सिंध गरु गांव रे मांय। हे सिंध गरु गांव रे मांय, गायां री गवाड़ बिच में। अरे भोमिया रे ओ, अरे सूरमा खेली भोमिया ने, चढ़वी कड़ी रे बात, ए 12 सदाई जोर रे। अरे सूरमा तीरां रिया मचगी रे घमसान, ए तीरां री घमसान, तीर चलावे सूरमा। अरे सूरमा झटके पटके बेगी नुगर री तरवार, बेगी नुगरां री तरवार, ए धड़ से शीश अलगो। अरे धड़ से झगड़ो जीतिया। अरे नरदास जी भोमिया, हे। अरे भोमिया कांपे थर थर, बस्ती रो सारो लोक, बस्ती रो सारो लोक। मूंगी गोली रो डोरो फेंकियो। अरे सूरमा धड़ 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 धड़, दूजी जमीं आसमान। अरे दूजी रे जमीं रे आसमान। जमीं माऊं देवड़ी प्रगट भया। अरे सूरमा, के दी सूरमा, मन दिल री ओ बात, ए मन दिल री रे बात, कोई मती फिरा खेंगारो या। अरे सूरमा धड़ धड़ बाजे, गूंजे जमीं रे मान। अरे गूंजे जमीं रे मान। अरे जमीं सूं बारे सूरा आविया। अरे नरदास जी भोमिया, ओ दागी सूरमा, सिंध गुरु गांव में राम। ए सिंध गुरु गांव में राम। ए लूणे सूं घोड़ा आविया। ए लूणे सूं सूरमा आविया। अरे नरदास जी सूरमा, भोमिया, ए बेटा सूरमा, ए गायां री रगवाड़, ए गायां री रगवाड़, रंगड़े री जाजम डालिया। अरे सूरमा, बेटा रे भोमिया, हे देवी रे देवां रो साथ, ओ देवी देवां रो साथ, ए 64 भैरू जोगणा, अरे 52 64 जोगणा। अरे सूरमा आयो वे भोमिया, अमलां री मनवार, अरे केरो री मनवार, अमल कटोरा सूरा गाड़िया। अरे नरदास जी भोमिया, अरे ए कीजो सूरमा, ए गायां भायां री रीत पाळ, ए गायां भायां री रीत पाळ। ए सरणे तो आयन सोरो राखियो, सरणे रे आयन सोरा राखियो। ए सूरमा, हो थारी महिमा सूरा, अजब ओ अपार। ए सिद्ध गुरु धाम जागिया। अरे थारे गाम। अरे सिंध गरू पूरो थाने गाम। जाति रे पोती रो भाव नहीं। ए जाति रे बिराती रो भाव नहीं। अरे नरदास जी रमता खेलता आया लूणे वाले गांव। अरे आया लूणे गांव। अरे सिंध गरू धाम जाग। अरे बड़े धणी री बाई जय बोल। सूरवीर बड़े धणी री होवे जय जयकार। अरे होवे जय जयकार। नरदास जी सूरवीर जय बोलो। नरदास जी भोमिये री जय बोलो। बोलिए नरदास जी भोमिया जी महाराज की जय हो। जय बोलो झुंजार जी महाराज की जय हो।